नमस्कार प्रणाम रउआ लगन के फिर से स्वागत करतनी राहुल अपन यूट्यूब चैनल सवेरा पर। बरखा से पहले या बरखा के समय आसमान में बिजली देखले होखे। बिजली अक्सर तब होला जब आसमान में घनघोर घाटा छौले होखे आ तेज हवा चलत होखे। बरखा से पहले या बरखा के बीच में भी बिजली चमकत दिखले होखे। त चली जानल जाओ कि बिजली काहे चमकेला। अगर ई वीडियो रउआ लगन के पसंद आई तो लाइक करें और चैनल के सब्सक्राइब करें ताकि ई अगला वीडियो बनावे खातिर हमरा मोटिवेशन मिले। बादल में नमी होला। ई नमी बादल के पानी के बहुत मिहिन कण के रूप में होला। हवा और पानी के बूंद के बीच घर्षण होला। घर्षण से बिजली पैदा होला आ पानी के कण अवशोषित हो जाले। बादल के कुछ समूह सकारात्मक आवेश वाला होले आ कुछ नकारात्मक आवेश वाला होले। जब सकारात्मक आ नकारात्मक आवेश वाला बादल एक दूसरे के नजदीक आवेले तब टकराव के कारण बहुत ढेर बिजली पैदा हो जाले। एकरा चलते हवा में बिजली के धारा दोनों प्रकार के बादल के बीच चलेले। विद्युत धारा के प्रभाव से प्रकाश में एक तेज चमक उत्पन्न हो जाला। आसमान में ई चमक अक्सर 2 टन किलोमीटर की ऊंचाई पर भी पैदा होला। इस चमक के पीढ़ी के बाद हमनी के बादल में गरज भी सुनाई देवेले। बिजली आ गरज के बीच गहिरा संबंध बा। बिजली गिरला के बाद भी बादल काहे गरजेला चली बताओ तनी। एकर कारण इहे बा कि हवा में बहुत गर्मी पैदा होला। हवा में गर्मी के कारण एकर विस्तार बहुत ही तेजी से फैल जाला। एकर लाखों कण एक दूसरा से टकरा जाले। गरज के आवाज ये अणु के टकराव से पैदा होला। रोशनी के तेज गति के चलते हमनी के सबसे पहिले बिजली के चमक दिखाई देवेला। आवाज के गति प्रकाश के गति से कम होखेले। हमार प्रयास रउआ लगन के कैसन लागल कमेंट में जरूर बताएं।